हाँ। इनकी तो सालियां ताईं लुवा रखी है। अच्छा। साला के छोरे ताईं लुवा रखे हुड्डा ने। और आज यू भाज गया। और कौन है ये लबड़ गट्टू का पाछे? कोई भी ना है। जिसका काम हो जा ना, वो भाज ले भाई। होगी। ताऊ फिर भी न्यू कहा करे, गाम का आदमी किसा हो, उसका साथ दिया करे। पंचायती माणस हो ना, अपना छोरा भुंडा तो न्यू भुंडा बतावै। अच्छा। हाँ, बात तो यो है। न्यू है जगबीर मलिक सै। हाँ, इन्हें कोई न, मैं एक पीस ऐसे जा जो। अरे न्यू यो छोरा भालू है। भालू न कई जने। नमस्कार, मैं हूं अजय भारद्वाज और आप इस समय ग्राउंड मीडिया देख रहे हैं। भाई, ग्राउंड से जुड़ी हर खबर आपके सामने लेकर के आते हैं। भाई, बरोदा उपचुनाव में ताऊ की वीडियो बहुत वायरल हो रही है। जाणो भी ताऊ, ताऊ हरकिशन ने भैंसवाल गांव तै। राम राम ताऊ। राम राम भाई। वो ठीक ठाक है ताऊ? ठीक ठाक, बिल्कुल। गेर दी वोट बाट? वोट गेर दी। किसकी गेरी? हुड्डा की गेरी। हुड्डा की? हाँ, हुड्डा की। और गांव वाला भैंस और योगेश्वर दत्त वो नहीं जिताया? ना, उसने नहीं जिताया। क्या था? तन्ने नहीं पता नहीं लाग लिया अभी तक? ना, मेरा तो कौन पता था। किसे तो राम राम करी है। गाम मंद बना है मेरा पहलवानो। अच्छा। हाँ। अपनी मेहनत करके भी तो बना था वो। ना, मेहनत ना थी जब। अच्छा। जब तक चित कर रखा था वो। लेकिन न्यू कहा करे, गाम का होनी, गाम के गेल लगना चाहिए गेल्या। भाई क्यों लागे जब हमने ना, तो बड्डा आदमी है। हाँ, तो। अरे मैं तन्ने राम राम करूँ, मेरा के घट्टे है भाई? के ना, राम राम तो लेनी चाहिए। मैं तो न्यू कह राम राम जी, मेरा के घट्टे है, बोलो। है, कुछ घट्टे है? ना। उसने नहीं कही राम राम। उसने सोचा मन नहीं करें। गाम ने वो ठाया, अरे वो गाम क्यों वो भाई इसके साथ फिर? पंचायत भी इकट्ठी करी थी प्रेस में दो तीन बार। मेरा बारी में आगे है। अच्छा। मेरा दरवाजा उड़े है। अच्छा। पंचायत करी थी, फिर पंचायत ने क्या कर दिया? तो कब है भाई, समर्थन करया था पूरे गांव ने? क्या का भाई? बताइए, समर्थन क्या करया था? में साथ देवेंगे सारे। अरे ये टाल कर दे, कौन था? ये तो बारणे के माणस ले आए थे। और सोमवीर सांगवान भी बैठा था, मैं देखियो जी, के समर्थन है यो? मिले थे आप सोमवीर सांगवान ते? मिले, मेरे दरवाजे में बैठा था वो। अच्छा। हाँ, चाय पीने लग रहा था जो। हाँ। हाँ। तो के कहा आपने सोमवीर ती? मैं देख लो जी, ये जो कोई समर्थन कर जाओ देश का, ये तो बारणे के हैं, इनके समर्थन तो फर्क लग जाएगा। फिर ना कितने ले लिया है। कोई फर्क नहीं लग गया, ये सब फ्रॉड है। हुड्डा में के दिख रहा है ऐसा? आपने नहीं दिख रहा है हुड्डा में। आप बताओ, आप कह रहे हो हुड्डा में सबका सतीश बिरादरी लेके चल रहे हैं साथ ही। अच्छा। हाँ, वो कोई जातिवाद नहीं बनाता, जात ढाई है। बीर मर्द रा ढाई जड़ा। ये जात और के है? परमात्मा ने एक से तार रखे हम। सतीश बिरादरी ने एक लेके चल रहे हैं हम। एक लेके, हमने किसी से बैर भाव नहीं, सबसे प्यार है। अच्छा, अच्छा। हाँ, और छत्तीस बिरादरी हमारी साथ सै। हाँ, बीजेपी वाले नू कह रहे हैं भाई, हम छत्तीस बिरादरी साथ लेके चल रहे हैं। नारा ला दिया इनने, तने नहीं बेरा, मार दिए मजदूर किसान, और ये व्यापारी मंडी वाले सारे रोण लाग रहे। हाँ। इसका कुछ असर पड़ेगा भी किसान वाला का भी, इसका आंदोलन का भी? इसका बीजेपी का तो असर है ना, हरदम पानी बरै डाणी बहै, हमारे ऊपर कोई असर नहीं। हाँ, उन्होंने बनावन लाग रहा है। अच्छा, गाम का नू बताओ फिर, गाम में तो किसकी जीत लागे है? मन्ने तो कांग्रेस की लागे, आपने नहीं पता मैं कित बोल रहा हूँ। हैं? ना, फिर भी ताऊ पूछूं था आप पे। हम बता दे। कितनी, कई हजार वोटां जीत जाएगी कांग्रेस? बस न्यू क्या पता? अच्छा। जब तुम मन्ने ना पता, हमने क्या पता? ना, चलो सही है। हाँ। न्यू कहा है ना बेटा, हाँ, सुनाओ तो। एक मैंने तो न्यू सोचता हूँ, मैंने बालकपणे में एक पिक्चर में गाना आया था। कौन सा? आप नहीं बताऊंगा। हाँ, बताओ। एक न्यू बच्चा पड़ा था, एक इंसान आ गया स्याणा हा। इसा स्याणा ना आया, वो हुड्डा जिसा स्याणा था। उन्हें ठाकर छाती का ला लिया। उन्हें बोला, हिंदू बनेगा या मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान बनेगा। और जब उन्हें पाला पोस्या, भाई उसकी तो मर्जी कर्मानुसार कुछ बनो, हुड्डा इस तहसील का माणस है। हाँ, और न्यू तो 15 है, और यो न्यू जगबीर मलिक सै। हाँ, इन्हें कोई न, मैं एक पीस ऐसे जा जो। अरे न्यू यो छोरा भालू है। भालू ने कई जने नु कहते भालू तो ऊपर कई आरोप लग रहे हैं उसको ऊपर। के आरोप लग रहा है? सब है कई जने। के आरोप लग गया भाई भालू पे? न्यू तो बताऊं, काट किया करें, सब की करें काट। ये तो देश में काट हो रही है। नहीं, टिकट भालू ताईं ना छाया। रात में उठ के घास खा हो। टिकट भालू ना छाया। अरे काट करे हैं। अच्छा, इस वजह से। हाँ, भालू ने टिकट छा गया, ये काट, वो म्हारे वाला भाज गया। वो एक जगबीर, जगबीर मलिक है। जगबीर मलिक। उसका क्या असर पड़ेगा? उसका नाम पड़ा पांच पर्चियां का भाई, उस टाइम लगते हैं 150, 200 और आवेंगी। वो न्यू कह रहा था, घणा असर पड़ेगा। क्या असर पड़ेगा? कौन है उसकी गेल्यां? गांव में वोट करे तो उसकी ढाई भी आ लेंदे। अच्छा। उसका बाप भी रोण लाग रहा। जो अपने बाप की ना मानता, इसकी मानेगा वो? हुड्डा के। वो आड़े है, परिवार आड़े वोट गेरी उनने। कांग्रेस है, उनका परिवार है। अच्छा। ओ एकला जा रहा है, उससे कोई भी फर्क नहीं पड़ रहा। माड़ा कांग्रेस ने धोखा करया मेरे गेल्या। क्या का धोखा करया? टिकट कोन दी? हैं? टिकट कोन दी, आ भर के। उस गेल्या धोखा। हाँ। किसने भरी दिया? तो तन्ने सै बेरा पक्का? ओ कवा हुड्डा ने भरी थी। वो तो कहीं जागा। अच्छा। मैं न्यू कह दूं, छोरा कोना, छोरी सै, सो सै छोरी। बता। ना, सही बात। जगबीर की तो सालियां ताईं लुवा रखी है। अच्छा। साला के छोरे ताईं लुवा रखे हुड्डा ने। और आज यू भाज गया। और कौन है ये लबड़ गट्टू का पाछे? कोई भी ना है। जिसका काम हो जाना वही भाज ले भाई। अच्छा। बिना काम वाला कोई नहीं भाजता, खड़्या रह उड़े। जी। जो यू भूपेंद्र हुड्डा है ना, हाँ। यू भूपेंद्र हुड्डा कोई नहीं, यू गंगा पुत्र है, ना बेरा हो तुमने। देख, यू तो बह गया था। कृष्ण मुरारी ने भेज्या यू, गंगा पुत्र है यू भाई, किसानां का अन्नदाता है। महाराजा वही भगवान है। अरे इसके आड़े मारें दे लठ खड़े खड़े, अच्छा। म्हारे बुढ़िया में सैं ढाला लठ मारें दे। रे सारे बैठे बैठे देखण दे। एक यो इधर हमारे के लिए खड़े होया। और रात तो एक बार मंडी में जा देखा ने। इसने तो भाई सुन ले बात, चार धीड़ी बाजरा गुहाण ले जा रे, चार धीड़ी बाजरा भी नहीं बोले, छोरी चोद ले जा अपने उल्टा। अरे किसानां की तो या बेइज्जती कर रही है ये बहन चोद। अरे भाई बेइज्जती करेंगे, थारी भी सोच लियो। आगे सुन ले, गेहूं ने नी ले और ईख सै ना, 1 एकड़ में ईख लिख रहा है 300 कुंटल, 400 कुंटल। हाँ जी। 150 तो ऊपर कोना लिखते अपनी छोरी कसम। और लिख रहा 400। कित ले जा? गाल मत दे बेटा, गाल मत दे। न्यू को मां गाल मत दे। गाल नहीं दिया कर, देखो। बात यह है, हाँ, ताऊ। भाई, तू के कुहाणा चाहो म्हारे धोरै? म्हारे मन की बूझै कि तू अपने मन की दे है? ना, ना। तमने भी मुद्दा चखाओगा यो। के लोट स्पीकर मुंह गला रहे हो? म्हारा जब भाषण बता दिया ना उसका के, वो थारा छोरी घोंप सके। हाँ, सोच लियो। हाँ। ले भाई, ताऊ तो बात करके मजा आ गया। इससे पहले भी जितनी ताऊ की वीडियो और चैनल पे भी तो हमने देखी होगी। ताऊ फिर भी न्यू कहा करे, गांव का आदमी किसा हो, उसका साथ दिया करे। पंचायती माणस हो ना, अपना छोरा भूंडा, दोनों भूंडा बताओ है। अच्छा। हाँ, बात तो यो है। ना, सही बात। हम एक बार पंचायत में जा रहे थे न्यू ऊपर ने, अच्छा। बांगर में। सरपंच था, उसका एक का लड़का था। पंचायत ने इकट्ठा हुआ, 11 माणस की कमेटी बना दी। न्यू बोले, भाई, तेरे ऊपर छोड़ दी सरपंच। हाँ। वो सरपंच तक उसा माणस था, पंचायती था। ठीक है। वो बोला, हो जा भाई, छोरे खड़े, मैं मांगूंगा जवाब। उन्हें, वो तो हमने के बेरा था भाई, न्यू करेगा। काढ के पिस्टल के माथे में ठोक दी। बोले, मेरा तो यू फैसला है, क्यों ओड़ करता हांडै है? पंचायती माणस हो है। अच्छा, पंचायती। साची न साची के। हाँ, हम इसे पंचायती को ना बीजेपी जैसे। अच्छा। हाँ, हम तो साची कहनिया है, चाहे मरे चाहे जीवे। अरे, या इब तो के के हैं, के के हैं, बोले, यू भालू बन गया, जब भी 4 साल राज रहेगा, 20 साल की काट कान दे रहे, फिर बड़का न पाले हैं, के बिगड़ गया है? हाँ, उड़ै लोट के काटे होंगे, मार करियो, हमने चाहे सजा करा दियो, हम वोट देंगे भाई, कति हुड्डा के उससे, हुड्डा चाहे किससे चाहे टिकट दे, दूसरे की वोट से। अरे यू तो भालू है, ध्यान करियो, चपटेगा यू। हाँ, छोड़ेगा नहीं सीट ने। हाँ। चलो, हाँ जी, आपका, हाँ, बताओ। हेर फेर कर दो, कितना है? कितने सिलेंडर बांटे हैं, कितने सूट बांटे हैं, कितने पीसे दे हैं। मन्ने भी 11 बजे हो ना, जो जगबीर, हाँ। जिसका नाम लियो भाज रहा है। रघबीर गया। बोले, वोट जी। बोले, क्या गिना की वोट तो थारी? तुम तो भाजा भाजा हांडे, अपने काम करा ले, गरीब माणस मर गए। तो अब सारे गए। फिर चांद धोरै गया, पन्ने के धोरै। चांद बोला, डिगर जाओ, नाम भी बदनाम हो जाएंगे कि रुपया देण आए थे। ये तो ये काम करते हांडे हैं। कदे तो ऊपर ये सिलेंडर सिलेंडर बांट गए, आप कहो हो, बांट कदे जीत जाए? कोने जीते, या म्हारा भी एक बार छल्लू वाला जीत सिंह, उससे के तो रुपये ले लिए, हाँ। और वोट तो बोला भाई सतपाल की। अच्छा। अरे ऊपरे बैठा रहा, हरा दिया। ले भाई। हाँ। सही बात है। लोगों के मन में है सारी बात। हाँ। उन्होंने सिलेंडर भी ले जाएंगे और वोट कांग्रेस की देवेंगे। कांग्रेस की आपा देंगे, वे जाने हैं, वे सब गुंडा जानेंगे। या गरीब माणस, हाँ, उन आदमी। कोई इसमें चिंता की बात, तुम घबराओ मतना छोरो। न्यू लाए जाओ इन थोबड़ियां किसे किसे का। चलो भाई। अच्छा बेटा। ठीक है ताऊ, राम राम। राम राम भाई। अच्छा, भाई, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। ग्राउंड मीडिया के लिए विधानसभा क्षेत्र बरोदा से। राष्ट्र निर्माण की जानकारी के लिए ग्राउंड मीडिया चैनल को सब्सक्राइब करें और शेयर करें।